दिल जिगर कर सिंगर और जेकर नाम लेके के जावत हो मैं ओकर और मन जाइन भी गेली, लेकिन फिर भी मैं कहे चाहबो हमर बीच में आवे हमर गांव के सिंगर बुधमन सन्यासी जी। तो सब जन नाचे कर झूमे के लिए तैयार रही। एक बार जोरदार हल्ला है चाहिए बुधमन सन्यासी लागे। कौन कौन तैयार रहा झूमे कर नाचे के लागे बतावा। आज कर अच्छा अच्छा रीज अच्छा अच्छा राउर मनक पसंद कर कार्यक्रम और आज कर अच्छा अच्छा कार्यक्रम लागिन राउर मनक साथ चाहिए और राउर मनक सहयोग चाहिए और राउर मनक सहयोग कर बिना हमार कार्यक्रम अधूरा रही। तो कौन कौन नाचे के लिए और झूमे के लिए तैयार ही हाथ एक बार उठाई दो। 1 2 3 ताऊ हमार मनक बीच में मंच तैयार है और हमार मनक बीच में अपन मनक बीच में हमार गांव घर के सिंगर आवाज कर जादूगर बुधमन सन्यासी सन्यासी हमारे मंच में आई चुका है, जेके हमारे समिति के द्वारा मंच द्वारा स्वागत करा जाता है। जोरदार ताली से स्वागत। लो हमर सिंगर बुधमन रौरे आज हमर गांव घर कर अच्छा फोटो लगा थी ए दा रौरे में फोटो लेगिला मौके में फोटो खिंचा के रहलक, लेकिन मैं तो एबट गोठिया में भुलाई गेलो पीछे खिंचाबो एकर सर। लो सिंगर बाबू बुधमन रौरे आज हमर एजे करावल जाल जेतेक भी दर्शक श्रोता समाज के राउर गाना से ऐसा रिझाओ ऐसा नचवाओ कि सब जन नाच नाच के परेशान हो जाए। धन्यवाद। हेलो तमाम उपस्थित संगीत प्रेमी भाई बहन बड़ बुजुर्ग सबके अपने कर बेटा कर प्रणाम है। और सबके हमारे कलाकार परिवार तरफ से हार्दिक हार्दिक स्वागत है। हमार भाई सरपंच साहब और उनकर तमाम साथी समिति के सदस्य सबके अभिनंदन है। हे चलो राधा कृष्ण महोत्सव पूजा समिति की तरफ से एक छोटा सा भजन गीत फरमाइश है। श्री कृष्ण के इंतजार में मीराबाई बैठल है, कहे लागल है सांवर आओनी आओ तो सही रे मोहन हे गिरधर आओनी।